कौमी असम्बली जो इजलास अॼु थी रहियो आहे। कानून वारे वफ़ाक़ी वज़ीर आज़म नज़ीर तारड़ 27वीं आइनी तरमीम जो बिल पेश कंदो। सेनेट में 27वीं तरमीम मंजूर थियण बाद अॼु कौमी असम्बली में मंजूर कई वेंदी। सेनेट 2/3 जी अक्सरियत सां 27वीं आइनी तरमीम मंजूर करे वरिती। 64 मेंबरनि पारां 27वीं आइनी तरमीम बिल जे हक़ में वोट ॾिनो। पीटीआई जी सैफुल्ला अबड़ो ऐं जेयूआई सेनेटर अहमद खान भी शामिल। 27वीं आइनी तरमीम जी मुखालफ़त में हिकु बि वोट न आयो। मुखालिफ़ धुर पारां 27वीं आइनी तरमीम जी मंजूरी वारे अमल जो बाइकॉट कियो वियो। पीटीआई मेंबरनि जो एहतिजाज, एजेंडा जूं कापियूं फाड़े छॾियूं। सेनेट चेयरमैन जे डाइस जो घेराव। 27वीं आइनी तरमीम जी मंजूरी दौरान ऑपोज़िशन ऐवान में वॉकआउट करे वई। जेयूआई पारां बि आइनी तरमीम जे हक़ में वोट न ॾियण जो फ़ैसिलो कयो वियो हो। 27वीं आइनी तरमीम जो बिल अॼु कौमी असम्बली में पेश कयो वेंदो। 27वीं आइनी तरमीम जे हक़ में वोट ॾींदड़ पीटीआई सेनेटर सैफुल्ला अबड़े सेनेट तां इस्तीफ़ा ॾियण जो ऐलान करे छॾियो आहे। संदसि चवणु आहे त अॼु फील्ड मार्शल आसिम मुनीर जे करे आइनी तरमीम ते वोट ॾियण आयो हो। पाक भारत जंग में जंग जी फतह, पाकिस्तान जी फतह सभिनी जे लाइ फ़ख्र जूगी आहे। सदर डोनाल्ड ट्रंप जेतिरी इज़त फील्ड मार्शल खे ॾिनी, कंहिं बि सदर या वज़ीर आज़म खे न ॾिनी आहे। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त 27वीं आइनी तरमीम में आइनी अदालत जो क़याम वरी कामयाबी आहे। असांजे आइन में हिकु कमज़ोरी हुई, उहा ख़त्म करे छॾी आहे। आइनी अदालत में बलूचिस्तान खे बि बराबरी जी नुमाइंदगी मिलणु घुरिजे। मुल्की आइन में लाड़काणे जे अवाम जो रत शामिल आहे।